धरमजयगढ़ वन मंडल के छाल क्षेत्र म खतरनाक हाथी गणेश हाथी के भय ह अभी लोगन मन के दिमाग ले निकले नइ रहिस हे कि हाथी मन के नवा दल किसान मन के हरा भरा खेत ल रौंद के पूरा तरह ले तहस नहस कर दिस। क्षेत्र के तरीकेला गांव के 17 किसान के खड़ी फसल ल पूरा बर्बाद करत हुए खेत म बने झोपड़ी ल घलो टोर के सिंचाई बर रखे पंप अउ पाइप ल हाथी दल ह क्षतिग्रस्त कर दिस। ग्रामीण अउ किसान मन के कहना हे कि उमन हाथी अउ वन विभाग ले त्रस्त हो गए हे। हाथी दल मन के द्वारा फसल ल नुकसान करे जाए के मुआवजा बर साल भर दफ्तर के चक्कर काटे ल परथे। सही बेरा म मुआवजा नइ मिले के कारण किसान मन मुआवजा नहीं लेहे के बात कहत हे। वन विभाग के उदासीन रवैया ल देखत हुए क्षेत्र के किसान अउ ग्रामीण मन म भारी आक्रोश हे। चारा टोर दिस, यूरिया बोरा करन बंद कर दिस, फसल बहुत नुकसान कर दिस। यूरिया बोरा खाइस नहीं ते नुकसान, एक तो खुद मोला नुकसान आ गे रहिस। फॉरेस्ट वाला मन जग के धोखा दे रहतिन। 1-2 साल के नुकसानी नहीं मिलिस हे, त अब मतलब हमला लिखाई में का मतलब होत हे? 2017 में अमेरिका आए रहिन, वो भी मतलब नहीं मिलिस पैसा, लिख के लेगे रहिन। 18 में बरुआ साहब आए रहिन, लिख के वो भी ले गइन, वो भी नहीं मिलिस हमला। त ये लिखाई में का मतलब होत हे? वन विभाग कहत हे कि मतलब क्षति पैसा देता हूँ, पैसा देता हूँ बोलते हैं, लेकिन हमको तो एक पैसा भी नहीं मिल रहा है। अभी भी लिख के ले जात हैं, एकर कोई नहीं, कोई भरोसा नहीं है। लिख के तो ले जात हैं, लेकिन मिलही नहीं मिलही, कोई भरोसा नहीं है। ये भी ओकर ले हमर नुकसान होत है, होन दे, अधिकारी झिन आए हमर खेती ला देख। आज रात तरेकेला गांव में 19 हाथियों का झुंड आया हुआ था, जो कि 17 किसानों का धान फसल एवं अन्य संपत्ति का क्षति किया है, जिसका हम लोगों ने मौका मुआयना जांच करके अपने रेंज ऑफिस में उसका जानकारी प्रस्तुत करेंगे। ज़मीन के आधार पर जितना परसेंटेज हिसाब से उसका हम लोग मुआयना किए हैं, उसी हिसाब से हम लोग मुआवजा बनाएंगे।